बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पाकिस्तान तहरीक इंसाफ को मखसूस नशिस्तें अदालती फ़ैसला होने के बावजूद ताहाल नहीं मिल सकी हैं। इलेक्शन कमीशन को इस हवाले से बाकायदा क्लियर जो है वो इंस्ट्रक्शंस थी। जो अदालती फ़ैसला था वो बहुत वाज़ेह था, लेकिन इलेक्शन कमीशन जो है वो इसमें तामुल से काम ले रहा है। उनका ये कहना है कुछ इबाम है, वो ये चाहते हैं कि हमें बताया जाए कि पाकिस्तान तहरीक इंसाफ चूँकि अभी एक पार्टी के तौर पर उनका जो इंट्रा पार्टी इलेक्शन है वो मंजूर नहीं हुआ, तो कौन उसका सरबराह है, कौन कायद है, किसके दस्तखत से जारी होने वाली मखसूस नशिस्तों की जो फ़हरिस्तें हैं उन पर अमल किया जाएगा। इसके ऊपर उन्होंने कहा है कि हम दोबारा सुप्रीम कोर्ट से रजू करेंगे। और मज़ीद ये कि इस पे क्या उनके ऊपर तौहीन अदालत लगेगी, क्योंकि अदालत का फ़ैसला वाज़ेह होने के बावजूद अगर इलेक्शन कमीशन इस पे तामुल से काम ले रहा है तो ये केस जो है अब आगे इसमें इम्प्लीमेंटेशन के हवाले से क्या रुख इख्तियार करेगा और पाकिस्तान तहरीक इंसाफ क्या स्ट्रेटजी इख्तियार करेगी। दूसरी बात ये कि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस काजी फ़ाइज़ ईसा जो थे, जो गुज़िश्ता 2 हफ़्तों से किसी बेंच का हिस्सा नहीं बन रहे थे, किसी केस की समाअत नहीं कर रहे थे, सिर्फ चैम्बर वर्क हो रहा था, अब उन्होंने 5 अगस्त से एक बेंच तश्कील दिया है जिसमें वो ख़ुद उसके सरबराही करेंगे और केसेस की समाअत करेंगे। इन दोनों इश्यूज़ के ऊपर हम बात करेंगे अदील से। अदील, थैंक यू सर। क्या वो आप 15 दिन की डेडलाइन बता रहे थे कि जी है, और उसके बाद फिर इलेक्शन कमीशन जो है उसके ऊपर वो तौहीन अदालत लगेगी। सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने अपने फैसले के अंदर ये कहा था कि 15 वर्किंग डेज़ जो हैं उनके अंदर पाकिस्तान तहरीक इंसाफ के जो आज़ाद अरकान हैं वो अपनी वाबस्तगी ज़ाहिर करेंगे, तमाम तर जो डॉक्यूमेंटेशन है वो पूरी करेंगे। अब कुछ लोग ये कह रहे थे कि शायद वो 15 दिन गुजर चुके हैं, जबकि वो ये भूल रहे हैं कि वो 15 दिन जो हैं वर्किंग डेज़ हैं, तो वो गालिबन 6 अगस्त तक उनके टाइम पूरा होता है और ओवरऑल ये टाइम जो है काफ़ी आगे तक जाएगा। तौहीन अदालत इस वक्त तो आप नहीं कह सकते कि इलेक्शन कमीशन उसके ज़ुमरे में आता है, मगर दूसरी जानिब हम देख रहे हैं कि इलेक्शन कमीशन इरादतन 8 फाजिल जजेस की अक्सरियती फ़ैसले पर अमल दरामद न करने की ठान चुका है, जो अब उन्होंने रुजू किया है रजिस्ट्रार सुप्रीम कोर्ट से या जजेस साहिबान से कि हमें इबहम है, उस इबहम को दूर करें। तो मेरी इतलात यही हैं कि नेक्स्ट वीक शुरू के किसी भी दिन मंडे को मोस्ट प्रोबेबली, क्योंकि एक जज हैं उस 8 फाजिल जजेस साहिबान में से जो इस वक्त उस सुप्रीम कोर्ट में मौजूद हैं इस्लामाबाद में, वो हैं जस्टिस मंसूर अली शाह और कोइंसिडेंटली वो ऑथर जज भी हैं, वो मौजूद हैं। लिहाजा नज़र यही आ रहा है कि मंडे को ही चैम्बर में हो सकता है ये अहम बैठक हो जाए और जो उनकी आप कह सकते हैं कि गलत फहमियाँ हैं उनको जस्टिस मंसूर अली शाह दूर कर दें। मगर यहाँ पर एक बात जिसको आप नज़रअंदाज नहीं कर सकते वो ये है कि अभी इस केस का तफसीली फ़ैसला आना है और जो तफसीली फ़ैसला होगा उसमें बहुत से लोग ये समझते हैं उन अदालती ऑब्जर्वेशन की बेस के ऊपर जो उस समाअत के दौरान जजेस साहिबान ने दी थी कि इलेक्शन कमीशन को काफ़ी कुछ सहना पड़ सकता है, बिलखसूस चीफ़ इलेक्शन कमिश्नर को जो कि एक आइनी इदारे के सरबराह हैं, उनके जो कंडक्ट माजी में रहा है, बिलखसूस 13 जनवरी के फ़ैसले की गलत तशरीह जो उन्होंने की है, और ये तो अब आप कह सकते हैं कि दीवार पर लिखा हुआ नज़र आ रहा है। तमाम फुल कोर्ट के जजेस साहिबान समहाउ इस मामले पर मुत्तफ़िक हैं कि इलेक्शन कमीशन ने फ़ैसले की दुरुस्त तशरीह नहीं की, तो इलेक्शन कमीशन ऑलरेडी ही इज़ इन हॉट वाटर्स और अब इस मामले के ऊपर वो दोबारा जब आ रहे हैं तो उनकी जो इंटेंट है बज़ाहिर तो नज़र यही आ रहा है कि जस्टिस मंसूर अली शाह साहब उनकी सिर्फ जो गलतफहमी है उसको दूर करके शायद कोई वजाहत कर दें, मगर गुस्सा निकलेगा उस तफसीली फ़ैसले में। और आपका अदील का कहने का मकसद ये है कि जब तफसीली फ़ैसला आएगा तो उसमें न सिर्फ चीफ़ इलेक्शन कमिश्नर बल्कि ओवरऑल इलेक्शन कमीशन के ख़िलाफ़ कोई रूलिंग जो है वो आ सकती है। बिल्कुल कोई मतलब फ़ैसला भी वो दे सकते हैं कि उनके ख़िलाफ़ कार्रवाई की जाए, क्योंकि देखें एक आपने गलत तशरीह करके तो एक पूरा मुल्क में एक अनार्की, कैओस और पूरे एक इलेक्शन को एक मशकूक बना दिया, जिसकी वजह से ये सारा कुछ हुआ। तो तफसीली फ़ैसले में तो होगा, लेकिन अदील तफसीली फ़ैसला तो जब आएगा क्या तफसीली फ़ैसला जब तक नहीं आता तो उस वक्त तक फिर ये इलेक्शन कमीशन जो शॉर्ट ऑर्डर पे अमल नहीं करेगा? नहीं सर, ये तो जवाज़ ही नहीं है ना, ये तो जवाज़ है ही नहीं। जो
تفصیلی فیصلہ ہوتا ہے وہ دراصل فیصلہ تو نہیں ہوتا نا، فیصلہ تو ہوتا ہے آپریٹو پارٹ جو مختصر فیصلہ. میں یہ کہہ رہا ہوں کہ الیکشن کمیشن بھی اس بات کو نہیں، اس بنا پر مخصوص نشستوں کا تقسیم نہیں روک سکتا. الیکشن کمیشن اپنے لیے اپنی قبر کھودے گا اگر اس طرح کی کوئی تعویل وہ پیش کرے گا، کیونکہ وہ صرف ڈیٹیل ریزننگ ہوتی ہے. آپ کو بھی معلوم ہے تفصیلی فیصلہ جس کو ہم کہتے ہیں وہ وجوہات بیان کی جاتی ہیں، جن وجوہات کی بنیاد پر وہ مختصر فیصلہ اس روز 12 جولائی کو اناؤنس کیا گیا تھا. تو فیصلہ تو وہی ہے جو آپریٹو پارٹ ہے، اس پر عمل درآمد ہونا بھی ضروری ہے. اب دیکھنا ہوگا کہ کس طرح اس فیصلے پر عمل درآمد یقینی بنایا جائے گا. ابھی حال ہی میں جسٹس اطہر منیلا نے جو امریکہ میں تقریر کی ہے، اس تقریر میں انہوں نے ایک بات بڑی دلچسپ کی تھی. انہوں نے کہا تھا کہ جو اپرائٹ ججز ہوتے ہیں، جو انڈیپینڈنٹ ججز ہوتے ہیں، ان کو کبھی یہ مسئلہ درپیش نہیں آتا کہ ان کے فیصلوں پر عمل درآمد نہ ہو. تو اس میں میرا خیال ہے یہ کوئی پیغام ہی تھا، اور بتایا جا رہا ہے کہ بھائی ہر کوئی بندیال نہیں ہوتا. تو یہاں پر شاید جو الیکشن کمیشن ہے، شاید اس بات کو اس کا بات کا اندازہ بھی ہے، اور اسی وجہ سے بڑے دھیمے انداز میں اور بڑے ٹھہر کے وہ چل رہے ہیں. کوشش تو ان کی ہے کہ کس طریقے سے اس معاملے کو لٹکایا جائے، مگر سپریم کورٹ آف پاکستان ہے، جسٹس منصور علی شاہ ہیں، انہوں نے 3 سال کے لیے چیف جسٹس آنا ہے. ابھی اس وقت وہ سینئر پیونی جج ہیں، تو ان کو ہم اتنا لائٹ تو نہیں لے سکتے. اور یہ جو مخصوص نشستوں والا کیس تھا، آپ کو معلوم ہے فل کورٹ نے سنا تھا. 13 رکنی بینچ تھا، فل کورٹ تھا، جس میں 13 جج صاحبان نے، ان میں سے اکثریتی ججز کی یہی رائے تھی کہ یہ الیکشن کمیشن نے اپنا جو آئینی کردار ہے وہ اس طریقے سے، یعنی الیکشن کمیشن جو ہے وہ ہدف تنقید رہا اس پوری پروسیڈنگ کے دوران. اور فیصلہ جو آیا ہے وہ بھی اسی بنیاد پر آیا ہے کہ الیکشن کمیشن کی ایک غلط تشریح کی وجہ سے یہ سب کچھ جو ہے وہ سہنا پڑا. تو بات یہ ہے کہ الیکشن کمیشن جب اتنا کچھ 13 ججز کے سامنے بھگت کے آئے اور پھر اس کے بعد انہیں کہا جائے کہ آپ یہ کریے، اور وہ اس میں بھی تامل کا اگر کریں گے، کوئی اظہار کریں گے، تو ایسی صورت میں میرا یہ خیال ہے کہ یہ الیکشن کمیشن کی ہٹ دھرمی کہلائے گی، یا ان کی بے وقوفی ہوگی کہ وہ جانتے بوجھتے ہوئے بھی اپنے پیروں پر کلاڑا مار رہے ہیں. ان کے خلاف ابھی بھی اس وقت یہ صورتحال یہ ہے کہ مختلف کوارٹر سے چیف الیکشن کمشنر کے خلاف، ان کے الیکشن کمیشن کے ممبران کے خلاف نااہلی کے ریفرنس جو ہیں وہ سپریم جوڈیشل کونسل میں دائر ہو چکے ہیں. اور کیونکہ ان کو پروٹیکشن حاصل ہوتی ہے کہ آپ ان کو بے دخل نہیں کر سکتے، چیف الیکشن کمشنر کو یا ممبر الیکشن کمیشن کو. صرف سپریم جوڈیشل کونسل میں جس طریقے سے کسی جج کے خلاف جو ہے وہ شکایت جاتی ہے سپریم جوڈیشل کونسل میں، اور پھر وہاں اگر سپریم جوڈیشل کونسل میں یہ فیصلہ ہو جائے برطرفی کا، تو وہی ایک صورت ہے. تو یہ ایک